पापा खिसियाल बाड़ा का? चल हट, पकड़ पकड़ कम कर, तू जा गिल ना, चुपचाप सुत। लड़की जीवन में हमरा तांडव करके रख देले बिया, जब देखा था पापा पापा पापा, माथा खा के रख देले बिया, जहाँ जाता है पापा। मन करता कहाँ भाग जाइए एकरा डर से। लड़की जीवन में आफत मचा के रख देले बिया, पापा पापा से अगुता गेल बा दिमाग हमार। हाय देखा, पूरा गांव तोरा के खोज लेनी और हिया मुंह लटका के बैठल बाड़ा। वाह का करी यार, कपार में बहुत दर्द बा, दिमाग खराब हो गेल बा हमार। एगो तो कोनो लड़की पटत नहीं खे, अब पटतो भी है तो बीच में कृतिया आके पापा बोल के सब काम गबड़ा देती है। ओहो ई बात, तहर कपार दर्द के ठंडा तेल के उपाय हो गेल बा। मतलब कि आज रात की नौटंकी बा। चलो सच में हमार किस्मत फूटल नहीं खे। अरे गुचा गेल बा, चक्की कल में पिसा गेल बा। अरे बदनसीब होला उ लोग जो अपना किस्मत के कोसेला। अरे बचवा तू मल्टी टैलेंटेड बाड़ा, बाहर होखे वाली घर वाली मल्टी विटामिन एवं स्वास्थ्य वर्धक होके के चाहिए। जवन छोड़ के जाता सन ई समझ लो कि तोहरे पेट का हाजमा सही होता। ओके अच्छा हेलो, अरे वो माई बाबूजी कृति के हॉस्पिटल लेके गए हैं। का भइल कृति के? अरे एक बैग चक्कर खा के गिर रहे हो, आज जल्दी घरे पहुंचा। कृति के का भइल बाबूजी? बेटा चिंता के कोनो बात नहीं है, डॉक्टर साहब से हम खुदे बतियनी है। वो बोले कि कमजोरी के कारण छोटा मोटा चक्कर आ गेल रहे। कृति अब तबीयत कैसन बा बेटा? एकदम ठीक बानी पापा। दिन भर नमकीन बिस्किट कचर पचर खाता रे तो तोरा कमजोरी ना हुई तो मोटा के भीम हो जेबे का? खाना देखते ही तोरा बाई ले लेता। सॉरी पापा, आज के बाद हम खाली खाना खाए। दो पिए के परी। ठीक। अगर ऐसा ना भइल ना तो डॉक्टर के लगे ले जाके सुई दिवा दे, आदमी बन जेबे। चुप कर, हरदम हमार पोती के पीछे पड़ल रहेला। चल जो यहाँ से। कृष्णा जी भाऊजी। आवा एगो जरूरी बात करे के बा। उ कहा बेटा कि तहार बियाह के बाद चल रहल बा, तारा देखे खातिर कल कुछ देखनहरू लोग आवे वाला बड़न, खियावे पियावे के इंतजाम करे के पड़ी। जी भाऊजी। लगता कि भगवान हमरो किस्मत के दरवाजा खोलिए देले। का भाई, अब ठंडी के बंडी के इंतजाम हो गई।